बढ़िया भाई विजय कुमार टंडन इतना अच्छा समा बांधिस, अउ आप मन इतना जोरदार कवि सम्मेलन सुनत हो, बड़ा आनंद आगे। गांव की माटी को सूंघो, गंध को एक नाम दे दो, गुनगुनाती सुबह दे दो, एक सुहानी शाम दे दो, एक सुहानी शाम दे दो। बहुत बढ़िया वर्णन हमर गांव के माटी के करिस। अउ जेन हमन ये मानस गान के आयोजन होथे गोस्वामी तुलसीदास जी, ओकर का कहना हे, परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधम आई। परोपकाराय फलंति वृक्षा, परोपकाराय बहंति नदिया, परोपकाराय दुहंति गावा, और परोपकारार्थ इदम शरीरम। ये शरीर केवल परोपकार के लिए हे। अउ जतिक संत होथे, चाहे वो कबीरदास होय, रैदास होय, घासीदास होय, सबके एक ही बात हे कि दुनिया में केवल प्रेम बांटो, है ना? कबीरदास जी का कहे, जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार की, पड़ी रहन दो म्यान। रैदास जी का कहे, संत रैदास, जाति पाति पूछे नहीं कोई, जो हरि को भजे सो हरि का होई। हमर परम पूज्य गुरु घासीदास जी का कहे, मनखे मनखे एक समान। अब अभी गुरु पर्व चलत हे, तो दिसंबर पर चलही, तो मैं गुरु बाबा ला चार पंक्ति में वंदना करत हूँ। तुम्हर नाव के उड़त हवे सोर, गुरु बाबा चरणों में जगह न थोर। तुम्हर नाव के उड़त हवे सोर, गुरु बाबा चरणों में जगह न थोर। सादा तुम्हर जीवन बाबा, सादा तुम्हर खंबा हे, सादा तुम्हर खंबा हे। गिरौदपुरी बर निकले हंव, रद्दा बड़ लंबा हे, रद्दा बड़ लंबा हे। रतिहा पहागे, अब होवत हावे भोर, गुरु बाबा चरणों में जगह न थोर। अउ मोला दरस के लगे हावे साध, गिरौदपुरी महूँ जाहूँ गा। मोला दरस के लगे हावे साध, गिरौदपुरी महूँ जाहूँ गा। तहूँ जाबे महूँ जाहूँ, जाबो माई बिला जी, जाबो माई बिला। अपन आँखी से देखबो गुरु बाबा के लीला जी, गुरु बाबा के लीला। गुरु घासीदास बाबा जिंदाबाद, गिरौदपुरी महूँ जाहूँ गा। मोला दरस के लगे हावे साध, गिरौदपुरी महूँ जाहूँ गा। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। अउ बस अइसने के कवि सम्मेलन चलत रही मजेदार। अउ दूसरा हमर भाई योगेश छत्तीसगढ़िया, हमर हास्य कवि हे। मतलब नाचा में सब जनाना परी सब रथे, वो पीछे जोकर रथे नहीं गा। वइसने हमर हास्य कवि योगेश छत्तीसगढ़िया, एक दिन ओकर घर के सियान मन कथे, भाई योगेश, तोर नौकरी चाकरी लगत नहीं हे, ते सेना में भर्ती हो जा, देश के सेवा करबे कथे। तो कवि मन कितना लंबा सोचथे, वो कथे, नहीं, मैं सेना में भर्ती नहीं हों, मोला शरम आही कथे। ओकर घर वाले पूछथे, सेना में भर्ती होबे तो शरम के का बात हे? तब भाई योगेश कथे, देख, मैं सेना में भर्ती होहूँ ना, तो दू ठन बात। या तो वहाँ लड़ाई होही, या तो नहीं होही, अउ लड़ाई नहीं होही तो कोई बात नहीं, लेकिन लड़ाई होही तो फिर दू ठन बात। या तो वो लड़ाई में मारा जाहूँ या नहीं मारा जाहूँ, अउ नहीं मारा जाहूँ तो कोई बात नहीं हे, लेकिन मारा जाहूँ तो फिर दू ठन बात। या तो मोला जलाया जाही या तो दफनाया जाही, अउ यदि मोला जला दिस तो कोई बात नहीं हे, लेकिन मोला दफनाही तो फिर दू ठन बात। या तो मोर ऊपर सरसों पेड़ उगही या पीपल के पेड़ उगही, अउ पीपल के पेड़ उगही तो कोई बात नहीं, लेकिन सरसों पेड़ उगही तो फिर दू ठन बात। या तो सरसों भाजी खाही या तेल निकालही, अउ भाजी खा दिस तो कोई बात नहीं, लेकिन तेल निकालही तो फिर दू ठन बात। या तो तेल के साबुन बनही या पकवान बनाही, अउ पकवान बना दिस तो कोई बात नहीं, लेकिन साबुन बनाही तो फिर दू ठन बात। या तो कपड़ा धोए के साबुन बनही या नहाए के साबुन बनही, अउ कपड़ा धोए के साबुन बनही तो कोई बात नहीं, लेकिन नहाए के साबुन बनही तो फिर दू ठन बात हे। या तो लड़की मन नहाही या लड़का मन नहाही, अउ लड़का मन नहाही तो कोई बात नहीं, लड़की मन नहाही तो शरम आही। जोरदार ताली बजा दो। बोले श्री रामचंद्र की, श्री रामचंद्र की। यहाँ पे बैठे हुए सबो गुरुजी मन ला मैं प्रणाम करत हूँ। अउ जतना लइका, सियान, माई, पिला, दीदी, बहिनी मन ला मैं जय जोहार करत हूँ। अउ ये पावन मंच ला मैं प्रणाम करत हूँ। यहाँ पे बैठे हुए जतना लइका, सियान मन ला मैं बढ़ के देखत हूँ, ए डहन बैठे, ए डहन बैठे, बैठे हे ते काबर बैठे, बिना पानी के कैसे बैठे? बाद में सुरता आही फलाना कवि सम्मेलन सुने बर बैठे। बोले श्री रामचंद्र की। जतना लइका, सियान, माई, पिला, दीदी, बहिनी मन ला मैं करत हूँ जय जोहार। सोवत होही तेला मैं जगा दूहूँ, रोवत होही तेला मैं हंसा दूहूँ, अउ नहीं जागी तेला पाछू कोती तुंहर संगवारी मन बैठे हे, चुप्पे चाप चिमट न कि भड़का दूहूँ। काबर? पहाटिया बनना हे त गरवा चराए लगही, पहाटिया बनना हे त गरवा चराए लगही, अउ मछली झोनना हे त जाली फैलाए ल पड़ही, अउ चोरहा बनना हे त पाकिट मारे ल पड़ही, अउ कविता सुनना हे त ताली बजाए ल पड़ही, कविता सुनना हे त ताली बजाए ल पड़ही, कविता सुनना हे त ताली बजाए ल पड़ही। एक झन टूरा फुल स्पीड में गाड़ी चलात रहय, एक झन टूरा फुल स्पीड में गाड़ी चलात रहय, स्माइल अउ सेल्फी ले के चक्कर में हवा मुड़हात रहय, ओ डहन ले आगे एक ठो गचाका, कुलक भार गिर गे, मोला कथे, "उठा दे न भांचा, उठा दे न भांचा, उठा दे न भांचा।" मैं केहेंव, "कइसे गिर गे जी?" "ते त हवा मुड़हात रहेस।" "गिरे नइ हंव काकू, टिकटॉक बनात रहेंव," कथे। आजकल तो अइसन जमाना आ गे भाई। ए जिंदगी में सबसे पंगा ले लो भैया हो, लेकिन नाव मन से कभू पंगा लेना नहीं चाहिए। ए जिंदगी में सबसे पंगा ले लूहू, लेकिन नाव मन से कभू पंगा लेना नहीं चाहिए। गे रहेंव मैं सैलून में, कचाकच कचाकच बाल ला काटी, लास्ट में एक नंबर मालिश करी, मजा आ गे। बाजू में बैठे रहय चेंदवा डोकरा, "मोरो मुड़ ला मालिश कर दे गा, सुस्ती सुस्ती लागत," कथे। नाव भैया कथे, "काबर मालिश नइ करबो गा, ए त हमर कामेच ए," कथे। देखा के कइसे मालिश करिस, ठक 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 मुड़ ला ठोंक दिस, ठक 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 मुड़ ला ठोंक दिस, कट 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 गोड़ हाथ ला मोड़ दिस। जोर जोर से पीठ ला तो मोड़ दिस, जानो मानो ओकर भांचा हरे तइसे जोर जोर से कान ला मोड़ दिस। चेंदवा डोकरा कलबला गे, "बइहा, अरकरहा मालिश करथस यार, आदमी ल मार डरबे का?" कथे। नाव भैया कथे, "चार घांव होगे, दाढ़ी बनाहस तेकर पइसा ल आज दूहूं, काली दूहूं कि घुमाहस तेकर में बोलत रहेंव," कथे। मजा आत नहीं? एक बार जोरदार ताली बजाओ। गे रहेंव मैं राजिम मेला में, कचाकच राजिम मेला ह भराए रहय, लइका, सियान, माई, पिला सबो झन आए रहय। जइसे हमर घर के डोकरी दाई नहा के निकलिस, एक झन नागा बाबा के दर्शन होगे। नागा बाबा के दर्शन होते ही हमर घर के डोकरी दाई कहत, "कृपा बरसा दे बाबा, हमर घर भयंकर दुख हे, तकलीफ हे, कष्ट हे," कहत हे। "हमर घर जतना नाती नातरा हे ते सब झन सरकारी नौकरी में लग जाय," कहत हे। "हमर घर के डोकरा धक धक करत ते टन्नक हो जाय," कहत हे। 5 मिनट सुनिस बाबा, 10वां मिनट में भड़क गे, "चुप हो डोकरी, मैं बाबा आबा नो हों, मोर कपड़ा चोरा के लेगे त खोजत हों।" आजकल ओसनो बाबा भैया मार्केट में घूमत, दीदी मन विश्वास करके टपर टपर पाँव परे ल धर लेथे काकरो भी। ऐसा नहीं करना चाहिए। शादी घर ले मैं आत रहेंव, बीच सड़क में एक झन प्रेमी अउ प्रेमिका खड़े रहय। शादी घर में आत रहेंव, बीच सड़क में एक झन प्रेमी अउ प्रेमिका खड़े रहय। एक झन प्रेमी अपन प्रेमिका के आँखी ल देख के कहाथे, "जब भी तोर आँखी ल देखथों, पूरा दुनिया नजर आथे," कहाथे। "जब भी तोर आँखी ल देखथों, पूरा दुनिया नजर आथे," कहत रहय। मैं भी गाड़ी ल खड़े करेंव, ओकर आँखी ल देखे ल धर लेंव। देख तो, गांधी चौक में पुलिस मन खड़े हे का, हेलमेट ला धरे बर भुला गेंव कहीं। अउ टूरी मोर ऊपर भड़क गे। "चुप हे, हमन अपन दुनिया के बात करत हन, तोर वाले दुनिया के बात नहीं करत हन।" आजकल तो अइसन जमाना आ गे भाई। चैनगंज के जतना लइका, सियान, माई, पीला, सबो झन हाबे बम, कोई नइ हे काकरो से कम। वह दे दीदी दिखत हे, ते सबो झन ले हाबे गोल मटोल, इही ताय जी साथे साथ निभाना मोटा भाभी करत रहिस रोल। इही ताय जी साथिया साथ निभाना मोटा भाभी करत रहिस रोल। इहा लीलार भैया के बहुत बड़े हे मान, 17 साल पहिली बनत रहिस शक्तिमान। 17 साल पहिली बनत रहिस शक्तिमान, गंगाधर गंगाधर कहिके सब झन ला मामू बनाए अउ देवी जी देवी जी कहिके गीता विश्वास ला पटाए। वह दे मेछा वाले बबा दिखत हे, ते महाभारत में बनत रहिस भीम, जंगल के शेर, भालू, बेंदरा सब झन एला डर्राए। काबर? एकर गदा लोहा के रहय। गदा लोहा के रहे भैया, आदमी डर्राबेच करही, एक गदा मारिस त हड्डी टरक गे, सही बात नहीं? जात रहे हों अस्पताल कोती ले, विकलांग लोगों को पेंशन मिलता है कि चिपकाए रहय, सबो झन खोरवा मन लंबा लाइन लगाए रहय, एक एक करके सबो झन के पारी आत रहिस, कतना बेर मोरो पारी आहे कि मोरो मन छटपटात रहिस। रहे रहे के मैडम, आप कितने दिन से विकलांग हो, आप कितने दिन से विकलांग हो कि मोर रहे रहे पूछत रहय। 3 महीना से मैं विकलांग हूँ कि दिल से मोर आवाज निकलत रहय। मोर बात ला सुन के चेंदवा डॉक्टर बगिया गे, विकलांग नहीं इसको कष्टुटी हुआ है कि खिसिया गे। डर के मारे में अस्पताल के पर्दा ल कूद परेंव, बाजार में मैं नवा चड्डा ले रहेंव ते बनेच पान चिरा गे भंग भंग ले। बचपन से लेके आज तक सिर्फ एके ठो बाबा के नाम सुनत आत हन, भोलेनाथ बाबा। लेकिन इहाँ तो कई झन बाबा आ गे हे, चाउर वाले बाबा, कंबल वाले बाबा, योग वाले बाबा, दारू वाले बाबा। प्रयागराज के मेला में गे रहेंव मैं हा, एक झन कांटा वाले बाबा रहे। कांटा वाले बाबा रहे प्रयागराज के मेला में, कांटा ऊपर सूत गे रहे। सब झन मन कहत हे, "एल कांटा कइसे नी गड़त हे, एल कांटा कइसे नी गड़त हे?" सब झन मन रुपया, पैसा, सोना, चांदी, सब झन मन चढ़ात रहय। जतना बेर पैसा सेकलत रहिस, ततने बेर में पहुंच गेंव। कस गा बाबा, एक ठो राज के बात बता, तोर कांटा कइसे नी गड़े गा कहिके। बाबा कहत हे, "हम लोग तपस्वी है, हम लोगों को कोई कांटा वांटा नहीं गड़ता," कहत रहय। मैं कहेंव, "सही सही बता, तोर कांटा कइसे नी गड़े, नहीं सब पैसा नंगाल हूँ," कहेंव। बाबा कथे, "मैं टीपा टीपा चड्डी बना के पहिने हूँ भाई, तेकर सेती मोर कांटा नी गड़े, कोनो मत बताबे," कथे। अइसनो आजकल बाबा आ गे भाई, कइसे करबे? बस स्टैंड में मैं बइठे रहेंव, बस के इंतजार करत रहेंव, गांव आत रहेंव। बड़े बड़े पोस्टर में छपे रहय, "बंगाली बाबा, बंगाली बाबा, बंगाली बाबा" कहि। ओमे लिखाय रहे, "शोहरत नहीं इनाम दूंगा, शोहरत नहीं इनाम दूंगा और काम नहीं होने पर फिर से अकाउंट में पैसा डाल दूंगा, पुराना प्यार वापस लाए," लिखा रहे। "अपने बीबी को वश में करे," लिखा रहे। फेर दिमाग ला, हमर घर के बाई भयंकर दमथे अउ वश में करना हे कि बंगाली बाबा कर फोन लगा दे। बंगाली बाबा कर फोन लगाएंव, ओकर बाई फोन ला उठा लिस। "कहाँ हे बंगाली बाबा ह?" कहेंव, ओ पोछा लगात कथे। त बात करा कहेंव मैं, बात करा कहेंव, त समझ में नी आय का, त पोछा लगात कहि बोले हंव, मोर ऊपर भड़क गे। उही दिन ले मैं समझ गेंव कि ते अपन बाई ल वश में नी करे, त मोर बाई ल का वश में करबे कि। ज्यादा समय ना लेते हुए मैं अउ 2 मिनट के अपन परोसे के प्रयास करत हंव। 10 साल पहिली भयंकर आंधी तूफान आय रिहिस। 10 साल पहिली भयंकर आंधी तूफान आय रिहिस, रूख राई मन जोर जोर से हालत रहय, बिजली खंभा चर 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 बाजत रहय, बंधाय रहय गाय गरू मन सबो झन ढिला गे, अउ दाऊ घर के छानी परवा सबो ह उड़ा गे, लेकिन हमर घर टस के मस नी होय। काबर? हमर घर डबल बूथ सीमेंट के बने रहिस। सर जी, हमर बबा सन में गांव जात रहेंव, जइसे मिलिट्री गार्डन कर पहुंचेंव, जोर जोर से अनाउंस होत रहय, "दारा सिंह को जो हरा देगा उसे 10 लाख इनाम दिया जाएगा," कहत रहय। "दारा सिंह को जो हरा देगा उसे 10 लाख इनाम दिया जाएगा," कहत रहय। बड़े बड़े पहलवान मन, बलवान मन दारा सिंह के मारे थर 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 कांपत रहय। हमर घर के बबा साइकिल ला खड़े करिस, झोला सरसों तेल ला निकालिस, अपन छाती में चुपर लिस। जइसे अउ मैदान में उतर गे, "मैं दारा सिंह को हराऊंगा," कहिके। जइसे मैदान में उतरिस, अस मरे मारिस दारा सिंह, अस मरे मारिस, अस मरे मारिस, अस मरे मारिस, ते दारा सिंह के हाथ लचक गे। काबर? हमर बबा के हड्डी बहुत मजबूत रहिस, काबर डाबर च्यवनप्राश खाय। ठीक, धन्यवाद। वाह, वाह, थोड़ा जोरदार ताली बजा।